कलकत्ता हमरो जवनिया ए राजा पवन सिंह का ई फिल्म के गीत रहे भोजपुरिया राजा जवन की आज पहुंच चुकल बा 500 मिलियन वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी पर। तो इतना प्यार दुलार देहे खातिर बहुत बहुत धन्यवाद आप सबके। और आप सबके बता दी कि पावर स्टार के बहुत जल्द बहुत धमाल गीत आ रहा बा, तो सब पर प्यार दुलार दी और ई छलकता हमरो जवनिया के 1 बिलियन पहुँचाई बहुत जल्द। और आप सबके बता दी कि गाना के लाइक चल गई बा 1.5 मिलियन। तो बताई 1.5 मिलियन लाइक और एक सब्सक्राइबर बा 32 मिलियन। तो वर्ल्ड वाइड रिकॉर्ड पर गाना बा और फिल्म भी बा, जना फिल्म का नाम है भोजपुरिया राजा। और काजल राघवानी पवन सिंह के साथ ही देखी, फिल्म भी देखी और गाना के ज़्यादा से ज़्यादा प्यार दुलार दी। और आप सबके बता दी एक खास बात कि बहुत जल्द पवन सिंह के बहुत बड़ा फिल्म आ रहा बा, जौन फिल्म के नाम हवे जरा कि ट्रेलर रिलीज हो गए 2 अक्टूबर के। तो ये फिल्म के ज़्यादा से ज़्यादा फिल्म के नाम हो गंगा तू तब साफ कर बे जब जिंदा रहे बे। ये माचिस के कारखाना खोल दे, फिकर मतलब ही ना आती दुनिया में आग लगा दी। तो के नाम के नाम लसन और शमशान के रास्ता हम दिखाई। 20 अक्टूबर के लाग रहा बा हर हर गंगे। तो फिल्म के ज़्यादा से ज़्यादा देखी लोगिन, ज़्यादा से ज़्यादा प्यार दुलार दे हम लोगिन। और अगला वीडियो लेकर आ रहा बानी भक्ति गीत की पवन सिंह के कब आ रहा बा। तब तक के जय हिंद, जय भारत, जय माता दी, जय भोजपुरी, जय पावर स्टार। अगला वीडियो पवन सिंह भक्ति सॉन्ग के साथ। तो सब्सक्राइब करी, शेयर करी।